11 मुखी हनुमान जी का यह तामसी यंत्र भस्मीकरण मंत्र बजाकर सुनते ही तंत्र बाधा खत्म होकर भूत प्रेत पिशाच और आपका सभी शत्रु उठने से पहले भस्म हो जाएगा। क्योंकि हनुमान जी का यह मंत्र सिर्फ ध्वनि नहीं है भक्तों, बल्कि यह वह ध्वनि है जो तामसी यंत्रों को तुरंत भस्म कर देती है। जिस घर में यह मंत्र बजता है वहाँ की दीवारों तक से टोना टोटका और तंत्र की ऊर्जा खींच कर नष्ट हो जाती है। अगर आपको लगता है कि कोई दुष्ट शत्रु आपके ऊपर वशीकरण किया हो, भूत बाधा फैलाई हो या बार बार बीमारियां आपको सताती है और आपको डर लगता हो, तो यह वही मंत्र है जो आपको नुकसान पहुँचाने वाली सभी नकारात्मक शक्तियों को भस्म कर देगा भक्तों। क्योंकि हनुमान जी का यह एकादश वक्त्र रूप कपाल में विराजमान नेत्र से सभी प्रकार के शत्रुओं को भस्म कर देगी। बस आप अपना कर्म सही रखें और जब भी मौका मिले 11 मुखी हनुमान जी का ध्यान करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार श्रवण करें। जो भी दुष्ट शत्रु आपको बर्बाद करने की कोशिश करेगा, हनुमान जी उन सभी दुष्ट शत्रुओं को उठने से पहले भस्म करके आपकी रक्षा सदैव करेंगे भक्तों। सच्ची श्रद्धा भाव से पूरा श्रवण करें और अपना जीवन आप भी खुशहाल बनाएं। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोष विनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रह प्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा।
कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। कपिलवर्णं कपालस्थं त्रिनेत्रं भीमदर्शनं वज्रनक्रायुधं रौद्रं भीषणं भीषणान्तकं तन्त्रदोषविनाशं च यन्त्रपाशुविभञ्जनं क्रूरग्रहप्रमाथं च प्रेतसिद्धे प्रमर्दनम्। ॐ हुरुं हरां हनुमते एकादशवक्त्राय उग्रकपालरूपिणे शत्रुहन्त्रे तन्त्रभञ्जकाय स्वाहा। अगर हनुमान जी का यह मंत्र आपको प्रभावशाली लगा हो तो इस मंत्र को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करते समय इस दरबार की घंटी को एक बार जरूर बजा दें। धैर्य रखें और सही कर्म करते रहें। हनुमान जी आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द करेंगे भक्तों।